जय सेवालाल, तम देखरेछो 7 टीवी गोर बंजारा, म छु जाधव सीनू नायक। कलाश्री भिक्षु नायक, आपणे गोरमाटीर एक मुद्दु बिड्डा, आचो कलाकार, आचो गीत बोलताणीन देश छोड़ परदेश, आज कतराई को देशेन जाताणीन गीत बोलताणीन आचो नाम कमाया जको भिक्षु भियान 7 टीवी गोर बंजारा समुती पुट्टिनरोजु शुभाकांक्षलु, हैप्पी बर्थडे। असे पुट्टिनरोजु कतराई को सेलिब्रेशन करलेणो, भिक्षु भिया पर भवानी याडी, सेवालाल महाराज, रामराव बापूर आशीर्वाद रेणो करन केताणीन हमार भी मनवी छ। भिक्षु भियान हमार फैमिली मेंबर्स तरपुना भी वन पुट्टिनरोजु शुभाकांक्षलु। भिक्षु भियान हर एक मनक्या आशीर्वाद देणो। कसेन करन कतो आज आपणे गोरमाटीर माई एक आचो कलाकार, आचो गायक, आचो गीत बोलताणीन गोरूरो नाम कमाया छ। आज गोरमाटी कतो गोरमाटी मज कोनी, तेलुगुम भी कतराई को गीत बोलताणीन आज अमेरिकाम भी देख, ऑस्ट्रेलियाम भी देख, दुबई देख, कत्ती भी देख, भिक्षु भियार फैन्स रच। कसेन करन कतो अवड़ा अवड़ा देशेन जाताणीन गीत बोलताणीन आरोज करन कतो ऊपर भगवान उंदेर शेर आशीर्वाद छ। अजी आपण गोरमाटीर भी शेर आशीर्वाद रेणो। भिक्षु नायक भिया कतराई को गीत बोलताणीन गोरमाटीम आचो नाम लाया छ। हनु नाम लायार कारण काई करन कतो खेतात सोमलाल नायक, तमनेन सेन मालम छ। सोमलाल नायक भिक्षु भियार गुरु, जेर सारू सोमलाल भियान आदर्शंगा लेलेताणीन भिक्षु भिया हनु ये रंगमे माय। अब काई करन कतो भिक्षु भियान देखलेताणीन, भिक्षु भियान आदर्शंगा लेलेताणीन अब कतराई को गोरमाटीर छुचार से सिंगरलो हेताणीन कतराई को गीत बोलरे छ। हनु भिक्षु भिया अतरा आचो नाम कमाया छ गोरमाटीमा। अजी आंग कतराई को आचे नाम कमाणो, कतराई भी देशेन जाताणीन पाने फुले होटो आवणो करन केताणीन हमार भी मनवी छ। हनुच अजी आंग कतराई को पुट्टिनरोजु सेलिब्रेशन करलेणो करन केतो हियो म तमार जाधव सीनू नायक। धन्यवाद। जय सेवालाल।